हाँ तो का हाल चाल बा भाई। तो फिर से लेके आ गए बकवास बिल्लू कॉमेडी। कॉमेडी में लेके आल वाली पेली पेली देवरा बुर में पाल काले कैले बा चंचल चंदन के सॉन्ग हो। लास्ट तक देखा, वीडियो मजेदार हो। सैया के जोगावती धनवा धुआं कोइले बा। सैया के जोगावली धनवा कुआं कोइले बा। और का केले बा भौजी बताओ। खोदी खोदी ढोढ़ी के देवरा धुआं कोइले बा। खोदी खोदी ढोरी के देवरा कुआं कोइले बा। ते भौजी खाली ढोरी के खुद ले बाकी कहीं और खुद ले मारू हो तनी। डोई डोई आटा के लोई पुआ कोइले बा। टोई टोई अटक लोई पुआ कोइले बा। आई भौजी के दुनु जबना धुआं कोइले बा। खोदी खोदी ढोढ़ी के मुआना धुआं कोइले बा। पेली पेली देवरा हमर कमर चाकर कोइले बा। अभी मजा आएगा ना भिड़ो। लगाई जबल होसन करेला शोषण। अरे चल लगावे लू लोशन तो करेला शोषण। तोरे का नाम बा तो लोशन लगाई बुआ दे गम की तो खोदेला ढूंढी। अभी कहीं औरो खोदे लागी हो भौजी, औरो खोदवा ले। हाँ तो भाई तू कमेंट में जरूर बतिया कि भौजी काहेला मुंह बावत या भईवा काहेला खोजेले भी। हमरा तो बुझाता कि पिछवाड़े में लगेले भी। अरे माई रे माई। ए भौजी माई माई न करो हो, माई नहीं बचावे तनी। ए भाई तनी तेल लगा के डाला। भौजी के दुखात ही ज्यादा ना, या तेल लगा के डाला ना होता तो थूके डाल के डाल दो। अभी मजा आएगा ना भिड़ो। चाटी बलिया के हमारा रुआ कोइले बा। रे भौजी तो गाल काहे पकड़ले बा। हमरा तो ये बुझाता कि भईवा कस के दांते काट ले बा। तो कहीं खाली होठवे चटले बा के दोनों जवान लपुआ कोइले बा। पियावा के छेदल का जगह पर छेद कोइले बा। देवरा वही में सारा माल खाली कोइले बा। खोदी खोदी ढोढ़ी के मुआना धुआं। हाँ तो भैया इतना ही वीडियो पसंद हो तो लाइक करो, शेयर करो, चैनल पर नया वाला सब्सक्राइब करो, चाहे मान लो मोबाइल के डिस्प्ले पर फिल्म ले जाएगा।